छटा लगाई झका मारले बड़ा तेरे नाम के बबरी हो तोरे पूछो ना खबरी अरे झरले बड़ा तेरे नाम के बबरी हो कहसे पूछा ना गुजरी सुना हो ना खबरी दिया दियो ना खबर सुना हो ना खबरी दिया दियो ना खबरी झले झका के राम के बबरी हो दिया पूछो ना खबरी झले झका के राम के बबरी हो तोरे पूछो ना खबरी नावा हो आय माई के चक्कर में हमारा के भरल समाज में हाथ उठा देलन इतना मजाल बड़ुए करे आवस आज नती के बेटा मरदे हरन तक नाम मच्छदानी के डंटा निकाल के मार के पैर तोड़नी न तो कहियन कि हां का हमर मेहरानू देले भी ये साजा बतावा हो केतना इज्जत से बियाह शादी में कूद फान के सब हम कहनी तनी से नाचिए देनी गाइए देनी तो कॉमन बड़ गलती कर देनी तू तो तू सारा से मजा लेता रू छोड़ के जब हो गई तब हो गई कैसे हो जाए कैसे हो गई रौरा बताई हमरा मार ठोके भी बुझाला कि देखी मम्मी जी रौरा चुप रही जन्नी नु जवन करबैनी अच्छा करबैनी अरे हम का करबैनी हम ही कहे कमी कि मारा पीटा करा के तू छोड़ कहले के नी बेटा के देखा तारी के नी बेटा के नाम तो अपन लइका के काहे? भारत के विदाई कर में लगा काहे हमर भतरा में पिलुआ पड़ गइल बा कि हम दूसर अनजान मरद मरद भातारा समझ तू समझ अब चल कर जा आज लास्ट दिन है कुल हो हवाइए गई अब इतना तो भरल में तो चल कर नाच बजा गालो कैसे रौरा छोड़ के आ गई अपन छोटकी पतो के हमरा के पूछे रौरा तो दूज के चांद हो गई छोड़ के आवत ना रही अरे त नया नया के बैठल बिया कैसे हम छोड़ के चल आई तू कहले रे ओके समझाई बुझाई कहीं नहीं बस करी आ ना कर त कहबो सके कहबे ना करे गिरगिट निहर रंग हमरा भी मत अरे हम गिरगिट लिए रंग नहीं बदलत ठीक ना बाद में जानता नहीं कि ताने के बाद बाद में तो नहीं है जैसे बर बिया खुशी से बीत गई वैसे लास्ट दिन चल के नाचला सा बजाला सा कूद फानला सा बाप रे बाप का ना कोई कूद फान ना करत रही और बेटा के सदिया में का ना कोई नहीं हित ले नात ले सब हम कर कर के अरे देते तो हम रही कहां कहत नहीं बड़ की नंदी जीत कोले बड़ की तनी अपन ओ पतरकी के नचाबो जाई पतरकी ना नाची जाई भाखल नहीं खे पतरकी के अरे चला चला चिरौरी मत करवा चला उठा आबो चल हम जाई तनु कर जाई बोला काम बड़ुए हम बतानी जाई हताई जा कुल बिछा के बोरा ठीक कलरा ठीक ना तनी बोला के रजनी साहब के आवत नहीं काहे राउधिया में मकड़ा मरियन छते छते फनियन कह दिया अपन धीवा के बिछा के आ रखस तैयारी का करी सासे हरी ना करे के चाहिए ना बोले के चाहिए बड़ बाड़ी लेकिन यो दू अखा कइले बाड़ी बुढ़िया को कनी मरबी तो तोरा के पानी ना देम रे अभी जेतना करवावे के बा हमरा से सेवा करवा ले हम करे खातिर तैयार बनी ज्यादा जैसे सब दिन कोई नहीं आज भर कर देतनी फिर तू अपना जगह हम अपना जगह का जी हमार हरे हरदी ना लगी हमार बिया ना होय हम कब तक ल रही अरे त गणियो हरदी ना लगी जन बाद और चा गाड़ी हरदी ना लगी हां गाड़ी तो रोज लागत है हे हौ ए भैया माई कुल बोल रत ये कुल नाचेगा खती कुल गोरिन के ताई कुल कपड़ा सर बुक धाई तो देखो कुल आइल बा कुल देखो तो इतना ठंडा पड़ता है एको कपड़ा झुरात नहीं है बियाह शादी में सब जने पहिर पहिर के फेंक देले वाले और तो मजा आई का पत्थर की भजी आती है कमर हिलाई हम जानत नहीं कि पत्थर की भगी चाह का चलता हट रे का चलता फालतू बोल तने मजा का तो इनके भैया के राख ले ओकरा के ए सारा बात तो माला इतना पहले बड़ा बुझाता कुकुर के घंटी पहनले पड़े बियाह भरे तो ससुर तो चंदनिया अपन मौगी को ओढ़ी का रहते यही से सोचेंगे बियाह हमरो हो जाए बियाह हमर हो जाए तेरा पीछे पीछे का धइल पड़े रे जो जो कुल नाचता हिसाब से कुल भौजी जो सब पानी हाथ जाओ जे रह जो तेरे झड़ू बस दी हां जा अब पलंगिया पाबो जल्दी अरे अरे 3 फुटवा ना माने चल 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 को 3 फला पर चल ना आओ तनी पीछे पीछे सब जने हमरे पीछे लागल रहता लोग आओ जल्दी आओ माई गोल गांव में माई गल के गांव में लगता सब ठीक कर ले ले बर्तन दे अंदर हो बिछावना फेंक फेंक ए रजनीश बो हां जी तनी निकल के आ बाहरिया काल हवा में निकल बालू
हां कोने कि चलो ना एबरा लास्ट बेरा होवे सब हित न तकाल अपन अपन घरे दुआरे चल जाए चल तन पतो ना ठीक से गावत आज याद पड़ गई है ना हम आई खराब के तारे के कौनी मौका पर ना पूछनी जानी जब ओली बोली बोलत रहमी ना हम का सोचत रहमी कि हम पागल बानी ना बोलत रहमी अपन छोटकी गोतिनिया पर बोलत रहमी हमरा ओकर हेंग ना बाटे चल तनी देखी हम जी कहे के त ना चाहिए जवन कहे ना तो मुंह पर कहे अनहने ओली बोली ना बोले तारा से कहतानी कही हम मती ओकर पर बड़ी औठना हुए कौन चीज आपके घर बियाह शादी पड़ल है चाहे कुछ पड़ल है तो हम पहले ना पहुंचलो खबजी आ तो हम हर मौका पर पूछले बानी कनी जलवा जबले जी अब तबले हमर कुछ पड़े तो मौका पर पूछ हमरा मरद से झगड़ा हो जाला हमर गोतिनी से नहीं खेत बना तो तहरा से बना बना अगल बगल के तू ही ने एगो बाड़ू कहे ना कि अपन दर्द दिया छोड़ के आ चल जाती है दूसरा में छोड़ मर्द के बात के ना तनी आव झटक ले आव जल्दी आवतड़ी जब कमा रहा ना तावली तेल लगावे खातिर चल कनिया हमार तो मन करता कि ना जाए लेकिन का करे सोचे तनी कि हमारा लोग लड़का के पड़ी तो अकेले ना संभाल ले जाए 2 घंटा के बाद अच्छा समा दिल में आवाज बुलाए ना आवते हैं यहां जा आई लोग झाल ढोलक और दुकान बजावे खातिर लेके आवे गए लोग अभी तक ना लेके आई लो ठीक बा ना है सब हां उ तन साइड कर दो कहां रह गई अम्मा जी सब चीज को के अब बिछा उछा दिल में तब ना अभी तक आई ठीक बा ना हो गई ना कुल बिछ गई ना हां अरे हम दौड़ के होय कर दौड़ के हो कर बैठो सा गावल जी तब तो दूसरा सुनीते आई जी मम्मी अपन पकड़ी बैठ के अपन गावस अरे चलो गाई झालवा लाइन जी देवर जी कोई सब बजाइबो से तब न कनिया सुनी त ई त बेटा हुआ मार के रखले बाड़ चल ये पत्थर की भाऊजी ये दादा पगला मिले भौजी के चक्कर में ये जी देवर लगी जी मैं बियाह शादी होकर सुधर दिन न त मेहर देखियन त लगियन गुस्सा करे अरे कुछ बोली थोड़े अरे गीत गाई रे ठीक भाई मैं कुर्सी पर हां ठीक बड़ा है जना बैठ जे तो भौजी को दिन बैठ का बैठ जा हां कहिए भाई हम के बैठ रे ए अपन भौजी को दिन बैठ जा भाई छोड़ जा का बैठ जा गोदिया में कहां बैठी बैठो तो से हो ना जाके मेरी भी सट के बैठी अरे के बोलनी सुना साना रजनी साहब के बोलनी है रजनी साहब के आता ना ओठत रहे हमहु देखाई जले हम ना कहब त लोग आदमी कहत है हमारा लोग लेकिन में सट्टा पाके हमारा बियाह में ओकर भोज ना चली भाई सरवा बीचे में बोला पहले तो मत बोल सुनो तनी बड़ा नीक बनवे भौजी आ गेली बड़ा हम त नींद ना ला कहबू बड़ा झट कई गई है पापा पूनम सरिया किन्ना पापा काना किन्ना पापा पूनम सरिया किन्ना पापा काना किन्ना पापा मनर बलमुआ एहा गोड़ा लगाना किन्ना पापा मनर बलमुआ एहा गोड़ा लगाना ए भौजी नाच ना देते हम भौजी नाचते जा नाचे भैया हां वो भौजी देख बैठा रे उ नाम चलती गावल हो कि हाथ गलू मैया मैया भौजी मारा करी हो भौजी ठुमका मारी मत तावला पर ठुमका लगावत
हे जा वो जो खराब बाड़ी से बहुत दुखवा देले ए भी हम मेहनत हे कौन ले हो बुढ़ाए में करले बड़ा तेरे नाम के बबरी हो तुझे पूछो ना खबरी अरे करले बड़ा तेरे नाम के बबरी हो से पूछो ना गुजरी लो सुना हो ना खबरी दिया दियो ना खबर लो सुना हो ना खबरी दिया दियो ना खबरी जाए धर्मा के नाम के बबरी हो दिया छाऊ ना खबरी जाए धर्मा के नाम के बबरी हो तुझे छाऊ ना खबरी खबरी तेरा नाम के बबरी हो तुझे पूछो ना खबरी झरने बड़ा तेरे अरे बानो हे कहना चाहता है हे जना तेरा बानो हे जना कोना हे जना कबरले भाई कोमर मारती भोज बाहर भोजन न चल सकता फराका से मत ना